पैसा ब्यूटी पार्लर में उड़ावेली। पापा जी के पैसा ब्यूटी पार्लर में उड़ावेली। 36 के उम्र भइल 16 के बतावेली। आजकल के मम्मी जी हीरोइन बन के चलेली। आजकल के मम्मी जी खाना बनावे में मन नहीं लागे, मोबाइल खूब चलावेली। पापा जी के पैसा कुली फेसबुक में उड़ावेली। पापा जी के पैसा कुली डाटा में उड़ावेली। आजकल के मम्मी जी हीरोइन बन के चलेली। पापा जी के पैसा ब्यूटी पार्लर में उड़ावेली। पापा जी के पैसा ब्यूटी पार्लर